जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हे राखी के शुभ पर्व हे, तो आप मन ला राखी के बहुत बहुत बधाई हो। और कोन कोन भाई बहिनी मन अपन अपन भाई ला आज राखी बांधे बर जात हो, बताहू। और वैसे तो बोलत हे शुभ मुहूर्त हे 1 बजे करके, लेकिन राखी के दिन मोला लगथे दिन भर ही शुभ मुहूर्त रहिथे। तो अभी हमन ह जात हन लखोली, श्रुति ल भी राखी बंधवाना हे और कृषु ला भी राखी बंधवाना हे, श्रुति ला राखी बांधना हे अपन भाई मन ला और अपन दादा मन ला। तो बस हमन ह फिर वही लखोली जात हन, फिर लखोली से होके मोर ननद रानी ह अपन भाई ला राखी बांधही, ओकर बाद फिर हमन ह दुर्ग चले जाबो मोर भाई ला राखी बांधे बर। और दुर्ग से हमन ह कल आबो संगवारी हो। तो चलो कंटिन्यू आज के मोर ब्लॉग में आप मन ह बने रहो। और राखी के तिहार ला हमन ह कैसे मनाथन, हमन पूरा परिवार कैसे सेलिब्रेट करथन, ये मन आप मन ला आज मैं ह अपन राखी के वीडियो में देखाहूँ। तो आप मन ह मोर राखी ला एंजॉय करो, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली राखी ह स्टार्ट हो गई हे। और ये देखो, बच्चा पार्टी ह पूरा बैठ गए हे राखी बंधवाए बर और फुल मस्ती करत हन संगवारी हो। ये हरे मोर छोटे वाला ननद वेदिका, जो ह अपन भतीजा मन ला और श्रुति ला राखी बंधवात हे सार्थक के। और देख सकते हो कितना क्यूटनेस से सार्थक के राखी बांधत हावे श्रुति हा। और ये ले मिठाई खिला दिस हे कृषु ला। तो बहुत ही सेलिब्रेट करे संगवारी हो। और ये ह मोर जेठानी ह गिफ्ट देथे और मैं भी यहाँ गिफ्ट ला रहे हूँ नेहल के लिए कपड़ा। और ये देखो, अब आगे नेहल हा और कृषु के जोड़ी। तो ये देखो, कृषु हा भी अपन बहन ला गिफ्ट दिस हे। तो नेहल ला सब्र नहीं होत रहिस हे संगवारी हो, बार बार थैला ल खोल खोल के देखत रहिस हे। तो हमन खूब हंसत रहे हन। और ये सार्थक और नेहल दोनों राखी बांधत हे। तो बच्चा मन आज कितना क्यूट लगत हे संगवारी हो, देखो। और ये हरे हमर दादाजी, तो दादाजी ह अपन सब्बो नाती नतरा सन फोटो खिंचात हे। और यहाँ पर ये मोर ननद रानी की पारी आ गे, तो ननद रानी ह अपन भाई मन ला बेसब्री से इंतजार करत रहिस राखी बांधे के। तो अब हमन पहली बोलेन कि दादा ल पहली बांध लेथन, दादा सबसे बड़े हरे घर के करके, तो हमन पहली दादा ला बांधे हन। और ये कोनिका ह दादा ला राखी बांधत हे, फिर वेदिका, फिर दीदी, और ये पारी आगे मोर। तो दादा ला थोड़ा सा शुगर, नहीं खाए संगवारी हो, तो मिठाई ला छोटे ही छोटे लिस हे। और ये आगे चाचा जी के पारी, तो चाचा जी ला नेहल हा राखी बांधत हे। और ये दादा, दादा ला श्रुति बांधत हे। और ये आगे फाइनली हमर मन के नंबर। और देखो, हमर मन के ननद रानी कितना प्यार से हमर मन के राखी ला बांधत हे संगवारी हो। तो आज राखी के दिन ह इतना स्पेशल रहिथे हर भाई बहन के लिए संगवारी हो। देख सकथो, एक साल के लंबा इंतजार के बाद आज राखी के त्योहार ह आथे। तो हर भाई और हर बहन के साथ साथ भाभी मन ला भी बहुत इंतजार रहिथे कि ओकर ननद ह ओकर मन के हाथ में कब लुम्बा बांधही करके। तो भाभी और भैया दोनों के ही फर्ज होथे अपन अपन बहन और ननद के रक्षा करना संगवारी हो। और ये हमन ह लेथन एक फैमिली पिक, प्यारा सा फोटो। और फिर आहा मोर ननद रानी ह बैचलर पार्टी, अपन भाई जेकर मन के शादी नहीं होए ना, ओकर मन के तीनों कोई के आरती उतारत हे। तो वही हमन बात करत हन कि अगले 3 से 4 साल के बीच में ये बैच ह पूरा भर जाही और तीन भाभियाँ और आ जाही हमर यहाँ। तो इतना मतलब लंबा हो जाही हमर मन के राखी के कार्यक्रम है ना, तो बहुत खूब मजा भी आने वाला है संगवारी हो। जितना ज्यादा होबो ना हमन देरानी जेठानी, उतना खूब हमन होड़ मचाने वाला हन। और ये हमर पूरा फैमिली, ऑल भाई बहिनी भाभी सब्बो कोई के पिक। भाभियों के लिए एकदम सस्पेंस। तो यहाँ पर ओकर भाई मन ह मोर दोनों ननद रानी के लिए मेकअप किट के सामान ला रहिस हे संगवारी हो, जो कि बहुत प्यारा रहिस हावे। तो हमन अब बस वही ले लेके सब पिक खिंचवात रहे हन। कोई कोई अपन अपन पोज दे, जेके अलग अलग पोज दे, और बहुत ही सुंदर ही से वाकई में है। हमारा खुद नहीं पता। होगा रसम, रसम के लिए नहीं सकता। फोटो खिंचा कर धुआं इकट्ठा। मोर फ्रेंड बनाते ना, मोर फ्रेंड वो बोलते बना दे, अपन हिसाब से बना दे। सम्मान किया जाता है दोनों भाभियों को। नजरें जो है बच्चों मन के, वो कहीं और है ना। Thank you, आप लोग को बहुत बहुत धन्यवाद, इतना अच्छा गिफ्ट है हम लोग को देने के लिए, रिटर्न गिफ्ट देने के लिए, है ना? कचरा पचरा वाले गोठिया। 50 रुपये कम हो, 50 रुपये काटो और एक्टिंग के। ओके, ओके, ओके। अरे, आज एक अभी मीम्स नहीं देखे, 50 रुपये काटो और एक्टिंग। हाँ, हाँ। आज के राखी कैसे रहिस आप मन के लिए? और हो गया, और क्या, क्या कैसे रहिस आज के राखी? ले, इंटरव्यू लेके, इंटरव्यू चला। आज के राखी में अपन उपलक्ष्य से बोला अपन। मैं क्या बोलूं? हाँ, वो बता। चल ना, लाओ ना, मैं फोटो खींच के हाथ में से करो ना। चलो, सब बोल, हम जाते हैं। अपन, अपन, आओ ना। ला, ला भैया, ला, बेटा। तो संगवारी हो, यहाँ पर हमन आ गए हन लखोली से राखी वाखी बांध के, बहुत एंजॉय करे हन। अब हमन जाबो दुर्ग। अब हम लोग जाने वाले हैं दुर्ग। और ये दे सब वहाँ से आके हमन रेनकोट वगैरह पतिदेव वहाँ पकड़ा थे, और कि आजकल बारिश की कोई भरोसा नहीं रहा, सुबह बारिश हो सकथे। तो टेंटेड है, चलो अब जल्दी से चलथन मन में कि बाय बाय। वहाँ जाके मिलते हैं, ठीक है। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।